हाय फ्रेंड्स जी आज कौन है आइटम आज भात आउ डाली बैगण भजा ये भात ये पिठा काली जो रातिर आण थिला पियाज पकेगी आ कौन बैगण भजा टिके आउ डाली होची सेठी पघरा जो डाली रे आलू दिया होची डाली होची देखे डालटा ये जम डाली आलू चकटा ये आहरी गोटे हम पियाज भूसंग पत्र देके रंधा है आज आम खाइबा ए पिठाटा मते बढ़िया लगे ए पिठाटा मते बढ़िया लगे हाँ तोते तो सब भल लगे तोर खाइबा कौन भल लगे कहलु तोते सब भल लगे